देखिए एक भक्त के भावा पूजा के सब सामान जुटा ले बड़े, छोटा सा चीज एक दिया छूट गया, दौड़ल जाता रहे। जभत जुटवनी एकाकी शभत जुटवनी एकाकी, अरे इहे एगो बाकी बाट दिया दे दिया, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर। सभत जुटवनी एकाकी इहे एगो बाकी, सभत जुटवनी एकाकी इहे एगो बाकी बाट दिया दे दिया, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर। माला गुथल गिथिन के मैया के मालिनी भगतिन के, सात गो बाटे सातो बहिन के, और सब मंगवा दिहनी किन के, शारदा के चाउरिया शारदा के जाउरिया पुरियो गईली पाकी बाकी बदिया दे दिया, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर। बिटिया बुढ़िया जाली कनिया, काली मैया के करे पूजनिया, छक लवंग के लेके दमनिया, झूमी झूमी गावे रतन भजनिया, झूमी झूमी गावे रतन भजनिया, आशुतोष भरोस कहियो, आशुतोष भरोस कहियो मैया दी है ताकि बाकी बदिया दे दिया, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर, एको हईनिया काकी दिया बारबी मैया के मंदिर। सभत जुटवनी एकाकी
सभत जुटवनी काकी इहे एगो बाकी बाट दियावा दे दियावा एको हैनिया काकी दियावा बारबी मैया के मंदिर एको हैनिया काकी दियावा बारबी मैया के मंदिर एको हैनिया काकी दियावा बारबी मैया के मंदिर एको हैनिया काकी दियावा बारबी मैया के मंदिर।